जय धर्मेस। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव इन्ना सरना अड्डा नू कुद्दा कुद्दर की संदेश चिअना की काम मना लक्की रई कि इन्ना नम्है समाज, सरना समाज नू, नम्है सरना धर्म नू एकासे आगे परदना चाही। तो इन्ना टोटामा पद्दा ती एन एक्स आर्मी मांगू उराँव और ई पद्दन ता दिम बुजुर्ग आयो आद समाज की प्रति नू दोनों झनर आपस नू विचार ननर की चर्चा कठु ननोर अदिन नाम और एन एदना की कोशिश ननोन। दगे जय धर्मे। जय धर्मेस। एंग्है नामे मंगू उराँव हिके। टोटाम्बी चाला टोंका नू बरचकादन। औंगे एंग्है कोहा बहिन इसन चाला नू पूजा नना बरचकी रई। और अदिन ती अख़ा चाहोन कि बहिन एवंदा उल्लन ती चाला सेवा नना लगी और चालन ती एका एकासे सुख ख़क्खरा, शांति ख़क्खरा अदिन तेंगो। एकासे एड़पा बेद्दा किरकी डोलटी। एड़पा नू ओक्कनर गुट्ठी का मला? अखड़ा तरा जुटनर गुट्ठी का मला इकलाम? अखड़ा तरा एन काला मुकादम ढेर। कहाँ अखड़ा तरा हुक्कर हूँ मौका मन कानर हुक्कर तो अंदर ना हो। एन काल कन एगाल कन। हाँ, आले हुरमी जन बरी जन एगाल यार तुम कुरिया ने गोर। ने बरी हूँ काला लियर हुक्कर हूँ। हाँ। काल, काल। अदिन ध्यान चिअना हिको, जो एड़पा गा ओक्कना ठीक हिको। हाँ। चाला बरना नंग्है जब मेन धर्मा नू मन ननोत होले एकसन ती मन। आगे एरम जो लेके एकासे झड़ी हूँ बरआ लिया, बरखा हूँ मना लिया। झड़ी बरआ लिया और हन्नी रात के, रात के हन्नी इधर। तो नीन अक्कुन साफ सफाई नना लगी रअदी तो निंगा गे साफ सफाई नना एकासे लग्गी? एन तो रोजम नना लक्कन दा। रोजी नना लक्की? रोजम नना लक्कन, लेकिन अब बदली बाबा एन अंदर अमा अंदर का। अच्छा, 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 अच्छा। ननोर बा। हाँ, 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 हाँ। मतलब पनभरा रहता हने, 1 किलो बरचकन उल्लन ते रोज बल्टी पगहा चलकी है, रोज अंदर लक्कन। रोज अंदर लक्की रहचकी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन बदली खने एन मान अंदर। हाँ। खाली में बार अंवर चलते हैं। तो ई मन्ने की जो अन्ने रई, इद तो ढोढो रई, ईद एन्दरा मन्ने रहचा? केचका मन्ने हिको। ई खुसरा हिको। खुसरा मन्ने हिको। हाँ। खुसरा मन्ने पूरा खेआ कचकिचा। हाँ, हाँ, हाँ। सेवा नना हेरर खाने इद इबड़े हुरमी मंजा। अच्छा, सेवा नना जगह फिर शुरू मंजा केरा। हाँ, इबड़े हुरमी जैर शुरू। हाँ। खुसरा खांजा लिया। हाँ, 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 हाँ। और इदे की बहुत खूब। डहरे, डहरे, काली रिया। इया। ताऊ मझी, मझी। खाली रहचा। हाँ। अच्छा, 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 अच्छा। एंगन चाला आयो। एंग्है झंडी गुट्ठिन हुरमी हेबड़चा, एंग्है सगुन गुट्ठी, जन्ने आलर गे नंजका गने बरआ लिया, लेकिन आलर दिम एंग्है नू खरंडा। ओ। कलरा मंजचर। कलरा मंजचर। इसंगे मुरुकुन धरम नने होले। धरम नने हो बहुत इसंगा उठी मने। बहुत इसंगा। हाँ, हाँ, हाँ। नम्है आलर इन्ना हिसंगा चलते में एन्दरा नन्ना पोलनर। हैं? अम्बे ले थोड़े एन्दरा मनो। तो, तो नीन नम्है खोड़हन संदेश चिआ थोड़ा सा। हाँ, एन्दरा बआ बेद्दी नम्है समाजन अक्कुन तेंगे तो तगे, चुआ तो तेंगे तगे। निंग्है नाम। एन बअदन एन हन्नी नम्है समाज नू एवंदा शक्ति वाला रई, लेकिन नम्है समाज नू नेहूँ सेवा और पूजा नना गे नेका हूँ मैत्री। खाली होरमर अरखी झरा ओन्नर। हाँ, हाँ। और ओहे हनी इदा अरखी तरा, अहड़ा तरा, हुरमी तरा लोभ नन्नर, लालच भी नन्नर, और धर्मन इन्ना ने हूँ नना मा बरनर। तो धरम मा ननोर होले एकासे बरकत ख़क्खरो जे? तो एकासे एन्दरा हूँ और मा ख़क्खरो। एन्दरा हूँ ख़क्खरो, खाली कुद्दके कुद्दा तरा इतरा तरा इतरा। तो इन्ना ई धरम बहिन इसन बरचा और ओन्टा आयो रई अदिन एदचकन, आ आयो गर बरअर की इन्ना एगा लक्कर रअनर, साफ सफाई लक्कर रअनर, और नम्है सरना धरमन बचबआ गे ईर हर बिफे के बरनर, ईर गही हूँ रोपा टोभा हुरमी रई अन्नु हूँ बरअर की एगा गुट्ठी लगनर। तो अक्कुन नीन एकासे नीन समाजन संदेश चिआ बेद्दी, आलरन एकासे समझा बेद्दी? समझा गा, एंगा समझचकन गा मेनम मल मेनोर। एकासे मल मेनोर? नीमिम बराबर समझोर होले मेनोर। हाँ। नीम बराबर हन्नी धुमकुरिया ने समझा के तो। हाँ। छोड़ार के एकासे हन्नी मन खुपी। हाँ, तो मेख़ोर होले जुन बरओम तो अपने से एकासे बरओम जे, हाँ, दूसरा पद्दन ती। एकासे बरओ जे मेख़ोर होले जुन बरओल तो। तो सलाह विचार ननोर तब हे मला। तो अउला नीन बहुत कुछ कत्थन तेंगोन बअर की बआ लक्की रई अचकी। तो अक्कुन तेंगय, एकासे नीन समाजन तेंगा बेद्दालदी, एकासे समाजन बआ बेद्दालदी, तो निंगा तो समाज नम्है एन्दर बओ चिई। नम समाज निम्दा ओक्का की जा की बहुत कुछ भी लूर बुद्धि भी ख़क्खरी और ज्ञान भी ख़क्खरी, लेकिन नम्है आलर एन्दर बअनर की हन्नी धरम ननी अन्नु तो कोहड़ार और धरम ननी अन्नु तो हन्नी दुखे मनोर बओर। तो नीन बढ़िया से नीन हन्नी मा ननोय तो अन्नेम जन दुख तकलीफ मनोय। दुख तकलीफ के जीवन के हिस्सा है को। धरम ननोय चाहे मा ननोय अन्नु दुख तकलीफ बरओ दिम। बरओ दिम। लेकिन धरम दिम नमा गे साथ चिओ जिया काले बरी। है मला? हाँ। जिया काले बरी करा। आदिम साथ चिओ, आलर साथ मा चिओ और अन्न धान भी साथ मा चिओ, एन्दरा मा चिओ। हाँ, इदिम साथ चिओ, बाकी अन्न धान एन्दरा साथ एन्दरा मा चिओ साथ। हाँ। धरम मा ननोर तो इदे नमन बचबआ गे पोल्लो या। हाँ, हाँ। और इदिन ननो तो नमन हुरमी बर बछरो। तो नम्है ख़ल्ल उखड़ी बछरो, नम्है समाज हूँ बछरो, नम्है धरम करम हुरमी बछरो। इसन अड्डा हूँ बछरो, हुरमी बछरो। और लेकिन मा ननोर होले एकासे बछरो तब। हाँ, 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 हाँ। से ले इदिन गा नन्ना जरूरी जन रई तो। दगे, ठीक, दगे, ठीक, एगा गुट्ठी ता। इदिन समाज ता आलरिन एन चाहोन के एन्नेम ओन्टा ओन्टा नम्है धरम बहिन गार आरिम इन्ना समाजन सम्हड़ाचका रअनर और बहुत पद्दा खेप्पा नू नाम बअदत कि मतलब नम्है मुक्का ख़द्दारिन सरना नू मान अरगाना चाहिए और मान बरना चाहिए। तो इन्ना मान अरगाना और मान बरना चलते में नम्है समाज नू गा एकता मल्ला और ने मल बरनर, इन्ना मर्दनर ने बरनर। धरम नन्दन ख़ने इन्ना एंगन बिसही बओर। हाँ, हाँ। नीनिम ख़नेम भोगालदी बअनर। हाँ, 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 हाँ। बिसही बओर। तो धरम करम ननू आलारिन कभी भी बिसही गुट्ठी बअना की जरूरत मल्ला। ने बिसही भुतही बअनर आर गे बहुत बड़ा पाप लग्गो, आर गे जिंदगी नू बहुत दुख तकलीफ बरओ। से ले ने हूँ जो सरना गुट्ठिन बरआ लक्कनर आरिन बिसही भुतही गुट्ठी अमके बआ और उल्टा सीधा सिखरा काल गे अन्ने हूँ अमके बआ, मला बहुत पाप लग्गो, बहुत पाप लग्गो। और ई पाप निंगा गे भोगार किम निंगा गे शुद्धता मनो, जब तक मल भोगोय तब तक निंगा गे शुद्ध मल ख़क्खरो। ते इन्ना ई धरम बहिन एरा इन्ना खुद सेवा पूजा नना लक्की रई और समाजन तेंगना की संदेश नना लगी कि इन्ना नाम बअदत कि मतलब नमा गे मुक्का ख़द्दारिन सरना नू मल अरगना चाहिए। और मल अरगना चाहिए तो ने सम्हड़ो, ईरिम सम्हड़ा ओंगोर, महले नम्है मइय्याँ गे सम्हड़ाना की क्षमता मल्ला या नम्है मइय्याँ आ तर्क वितर्क या सोच मल्ला। इन्ना ईर मइय्याँ धर्मेस दिम शक्ति चिच्चका रअस नम्है समाज नू। इन्ना हुरमी ती दव और दव कत्था ईद रई कि नमा गे हुरमी चीज नू नाम मुक्का ख़द्दर संगेम रअदत, ओन्ना, मोख़ना, उठनी, बैठनी, शादी, विवाह, मरनी, घरनी, हुरमी नू गा नम्है मुक्का ख़द्दर गा नाम संगेम कादत। और इन्ना नाम सरना नू या पूजा पाठ नना गे रोकदत तो ईद नम्है बहुत बड़ा, मतलब, बेवकूफी हेको, बहुत बड़ा नाम कमजोरी हेको, और ई कमजोरी की वजह से इन्ना नम्है समाज हूँ मल ख़ुड़रकी रई। नाम इन्ने ले चेदत गुट्ठी सरनन केरका के बाद नू एन्ने मनी, अन्ने मनी, अरे जिंदगी नू गा दुख तकलीफ मनते रई, नीन बरआ चे मल बरआ अन्नु दुख तकलीफ मनते रओ, लेकिन इसन बरचका के बाद नू नम्है समाज जो ख़ोंड़रओ और नम्है समाज जो व्यवस्था मनो, अदिन नीन और एन सोचआ पोल्लोत अन्ने मनो काली। से ले जरूर ध्यान चिअना की जरूरत रई।